अरे बाप रे, कतका हवा तूफान, मोर चड्डी निकालत हंव भैया, नहीं ककरो घर में उड़ा जही। ये तो कालिच्चे नया ले हंव। आगे काका, कतका पानी आवत हे, आगे लकड़ी छीनल भीतरा। लेग बेटा, लेग, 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 लेग। लेग, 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 लेग। चुप, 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 काका। मोर कान में कुछ सुनाई देवत हे भाई। का सुनाई देवत हे? मैं जान रहे हवा गर्राने वाला हे हमर गांव में, मैं सही पक्का कहत हंव, माँ कसम गा। काका, काका, का होगे? पानी गिरने वाला तइसे लगथे बहुत, एदे टिपकिस एक बूंद मोर। अरे नो हे, हाँ, वो चिरई ह उड़ाइस हे, वो मुतिस हे। दादा, काका, कतका करिया करिया दिखत गा, इतना घटा छाहे गा। ओहो। काका, काका, का होगे रे? पूरा बदली चिक्कन साफ होगे गा। अब बिलासपुर डहर जा, बुआ मन के घर डहर गिरही तइसे। अरे तोर बुआ मेर फोन लगा ना, वो पानी बादर में ना कपड़ा सब भींग जाही। अउ पंखा चलत हे, टीवी कहाँ सुनही? लगा, लगा, लगा जल्दी। गिर पानी, गिर। अरे, तैं कइसे कपड़ा मन निकालथस रे? अबे, कतका घुमर्री होगे वा। देखा? पानी में फूटही हो। ए हे, देखा। अरे मत छाबा वो तुम्हर घर ला, आज सांझ कन बिक्कट पानी गिरने वाला हे, तुम्हर छवई पूरा सत्यानाश हो जही फिर।